राम राम सा, झीमा चौधरी व्लॉग्स में आपका स्वागत है। और थे होचो इतना दिन व्लॉग आयो कोनी, थोड़ी प्रॉब्लम चले जणा आयो कोनी व्लॉग। व्लॉग आतो ही रहे, जातो ही रहे, कई ठा नी है किणा आए और किणा नी आए। लेकिन मैं आज फैसलो कियो हूँ जाऊँ छूं, मतलब भाकर चढ़ूँ। और जितने चैनल ने सब्सक्राइब कर दो, क्योंकि मेरे जो 2000 में कंप्लीट हो जाए सब्सक्राइब। और वो म्हारे घर पड़्यो है लारे, दिखे को दिखे, मने तो नी दिख रियो है, दिख गयो। और उन बलठे पड़्यो एक बड़ा घर और एक तो बाड़मेर, तीन घर है म्हारा। ठीक है, तो मैं भाकर चढ़ूं, रिया तो चढ़ गई, लेकिन मैं ही लार लार दौड़ती दौड़ती जाऊँ। कि तो छेटी है, तने बताऊँ, अभी तो छेटी है, रिया तो चढ़ गई है, दिखी कि नी दिखे, मैं बड़ो कर दूँ नी। ये बात दिखे थोड़ी थोड़ी, पर ये बैठे, ओए म्हारे भाकर, मतलब घर के चारों तरफ भाकर है म्हारे। मैं चढ़ूँ आज ऊपर। और मैं और मियाँ जुल्फों ने नी खोल दी, क्योंकि आज माथो धोयो इण वास्ते। तो मैं आज पहने सलवार सूट और मैं ठाण लियो कि हूँ है नी भाकर माथे जान आज वीडियो बनाऊँ। मन हो गयो यही कि घर कन भाकर है और वीडियो नी बने, वो तो हो ही नी सके इण वास्ते। हाँ की। फाइनली हूँ अठे तो आई रही हूँ, अरे मम्मी गिर जाऊँगा चप्पलों में तो। भाकर बारिया। डूंगर पर आए हैं डूंगर। खाने के लिए। डूंगर भी के और भाकर भी के। जको तो नाम आवे जको, मैं तो कूँ भाकर। और सांस सांस नी है मेरे। हाल से ऊपर जाऊंगा। अठे अठे। म्हारे भाकर घणी, भाकर कमी है कोनी म्हारे खुद के गाँव में। और मेरे मतलब मामणिया में तो मतलब भाकर है कोनी, धोरा ही है। और अठे भाकर ही भाकर। बताओ कमेंट कर कि म्हारे भाकर केड़ा है, फूटरा है। कि थे रीलो बनाण जो जी ना, मतलब व्लॉग बनायो, कमेंट कियो, ठीक है। तो मैं आज रीलो बनाणा है जो नी, मैं सोची क्यों नी व्लॉग स्टार्ट कर दूं, क्योंकि इतने दिन मने कई ठा ही नी पड़े, मैं की व्लॉग बनाऊं, मने कई समझ नी आवे। गाँव जन बस बैठी रहूं ना, वहाँ काम करने री मन नी करे, बैठा रहो जिन कई समझ नी आवे। जिन मैं आज व्लॉग बना दियो। और मैं तने ऊपर जान बताऊं कि यानी पूरा म्हारे मतलब इण गाँव में केड़ो नजारा दिखे, ठीक है। पतंग उड़ावे। हाँ, गीत भाई। बैठो, वो म्हारो घर बताऊं नजदीक करनो। ओ है म्हारो घर, वो नयो बने जको। ए उन्हें घर है। वाह। बाल बाल बची हो दाड़ा सैंडल नीचे गिर जाती। ये धीरे धीरे नी, मतलब, ए पकड़ पकड़ भाकर पछे नीचे उतरूं, ठेठ ऊपर चढ़ोड़ी जना डर लागे। हैंग गया पर मेरे बाला गलत लेखो। हैंग गया पर मैं अकेले अड़ रही हूँ, टाबर वगैरह सब उतर गया, मैं एक पकड़ूं, एक उतरूं, एक पकड़ उतरूं, नीचे नी उतरी जे, क्योंकि घिसकूं एड़े सैंडल पैर नी री, काकी ने मना किया एड़े मत पैर जा, तो इज्जत करन पैर नी री। रात पड़ गई है, ही लागे भूंडो घणो, और घर जान सब्जी बनानी पड़ी है। तो हूँ बनाऊँ पहली बार की नो साटो, हाँ, गाय को साटो पहली बार बनाऊँ, क्योंकि मैं कदी नी बनायो, कदी नी बनायो, आज बनाना पड़ेगो, क्योंकि भाकर माथे चढ़ नी जिना। साटो ना के भाई रे, दे हो जो। मन के ठा हूँ हम जो कोन। पहली बार साटो बनायो, पहली बार भलो कर दियो, पूरो नोक दियो, काके कम नोकणो खाई। मन ठा हो कोई। आज म्हारी सब्जी बने तारा लहसुन और लाल मिर्च, लाल मिर्च की चटनी। हाँ, मिर्चो, लाल मिर्च। और बे भी ठिया माथे, और ठिया माथे मन बनानो इतो मस्त लागे हाची में। आज काकी बनावे और यो गैस मतलब वो खराब हो गयो लारलो, कांई कया करे वो। जण मस्ती लागी। हाँ, जण मस्ती लागी, हाची। मारे पाणी गरम हो गया, हियाळो है जी ना।